प्रिय भक्तों, जय भगवान सूर्यदेव की जय। भक्तों, भगवान सूर्यदेव तेज और प्रकाश के देवता हैं। सूर्यदेव को प्रसन्न करना अत्यंत आवश्यक है अगर आप अपने जीवन में सफलता, नाम, यश, ख्याति कमाना चाहते हैं। धन कमाने के लिए भी सूर्यदेव की पूजा अर्चना करना अति आवश्यक है। तो इसीलिए भक्तों, हमारा आपसे अनुरोध है कि अगर आप सूर्यदेव को प्रसन्न करना चाहते हैं तो हमारे बताए गए मंत्रों का जाप या श्रवण कीजिए, या फिर सूर्यदेव को प्रतिदिन रविवार के दिन 1 लोटा जल अवश्य चढ़ाइए। अपने पिता के साथ संबंध अच्छे रखिए और सूर्यदेव की पूजा अर्चना कीजिए। इसी से आपको इतना लाभ प्राप्त होगा कि आप खुद आश्चर्यचकित हो जाएंगे। और अगर इसके साथ आपने हमारे बताए गए मंत्रों का जाप या श्रवण कर लिया तो फिर तो एक ही बार में सूर्यदेव आपसे प्रसन्न हो जाएंगे और आपको जो भी चाहिए सब कुछ प्राप्त हो जाएगा। तो चलिए देर किस बात की, इस दिव्य और चमत्कारी सी सूर्यदेव के मंत्र को शुरू करते हैं। मंत्र कुछ इस प्रकार है। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। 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 जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्।
जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं
काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं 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 काश्यपेयं महाहुतिं
प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकुसुम सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं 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 प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्।
जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं
काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं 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 काश्यपेयं महागुतिं
तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं
जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। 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 जपाकसंसकांसं
काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम् जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं
तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसंसकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं
प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्।
जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं काश्यपेयं महाहुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि दिवाकरम्। जपाकसं सकांसं
काश्यपेयं महागुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणोत्योऽस्मि